जम्मू डायरी च तुं'दा मता-मता सोआगत ऐ। अज्ज जम्मू डायरी च अस लेइयै आए आं डुग्गर मलाटी। ते आओ दिक्खने आं डुग्गर मलाटी दे अंतर्गत अज्ज तुसेंगी केह् मलाटी लगे आं करान। डुग्गर मलाटी च अज्ज अस तुं'दे आस्तै लेइयै आए आं मंडे। जि'यां कि जम्मू डायरी दे सोआदला जम्मू कार्यक्रम दे अंतर्गत संजीव होरें तुसें पैह्लें बी दस्से मंडे, ते अज्ज अस दर्शकें दी डिमांड पर परतियै तुं'दे आस्तै लेइयै आए आं मंडे। ते तुस परतियै सुनी लैओ, जि'यां तुसें कमैंट च आखेआ एह्दे केह्-केह् इंग्रीडिएंट न, ते तुसेंगी दस्सने आं एह्दे च केह्-केह् पौंदा ऐ। एह्दे च अपनी मर्जी ऐ, आटा घोलो, आटे च अपने सोआद अनुसार जो मर्जी पाओ। में एह्दे च धनिया पाया, जीरा पाया, नमक पाया। ते जि'यां कि असें लूनके बनाए न मंडे, ते मंडे जि'यां संजीव होरें पैह्लें तुसेंगी दस्सेआ हा कि देवतें दे चढ़दे न, सुच्चा तुआरदे न, जि'यां गौ सूंदी ऐ, उ'आं गै अगर तुस बिड्डे आह्ले पास्सै जाह्गे ते उत्थै इक रसम होंदी ऐ देवतें दी, जिसी पंज त्रोड़ आखदे न। जि'यां टब्बर च कोई ञ्याणा जमदा ऐ जागत, ओह् 5 दिनें दा होंदा ऐ, ते फ्ही केह् करदे न ओह्, फिक्के जां मिट्ठे मंडे बनाइयै देवतें दे चाढ़दे न, फ्ही गुड़ कन्नै सारे म्हल्ले गी बंडदे न। ते तुसेंगी पता लग्गेआ कि कि'यां एह् मंडे देवतें दे कन्नै-कन्नै कि'यां सुच्चा बी तुआरदे न। पाया ऐ तवे पर, तुस दिक्खी सकदे ओ। अगर हत्थै कन्नै तुसेंगी मुश्कल होंदी ऐ ते तुस कड़छी कन्नै बी इसी करी सकदे ओ। ते आओ दिक्खने आं असें मंडे दे कन्नै होर केह् बनाए दा। इत्थै इक थाली इ'नें पैह्लें गै त्यार करियै रक्खी ओड़ी दी ऐ। एह् बनाए दा ओरियो। ते मंडे कन्नै दिक्खो, ओरियो ऐ, माकड़ी ते मर्चें दा अचार ऐ, खट्टी भिंडियां न, लस्सी ऐ ते इत्थै चाह् बी ऐ बना दी। एह् तुं'दी मर्जी ऐ, तुसें मंडे कैह्दे कन्नै खाने न। अबो सारे किश कट्ठे निं खाएओ। ते जि'यां अजकल तुसेंगी पता, जागत बड़े नखरे करदे न चीजें गी खाने आस्तै, ते तुस एह्दे च इक ट्विस्ट करी सकदे ओ। तुस शामीं उ'नेंगी एज ए स्नैक्स एह् देई सकदे ओ। एह्दे च तुस सब्जियां बी पाई सकदे ओ, जि'यां प्याज होई गेआ, शिमला मर्च होई कट्टियै, तो इक लाइट स्नैक बी होई जंदा बच्चें आस्तै। ते अगर ओह् फुलके नेईं बी खंदे न, माएं बड़ी चिंता रौंह्दी ऐ कि फुलके नेईं खंदे न, ते फुलकें दे थाह्र तुस आटे दा एह् चिल्ले टाइप मंडे बनाइयै उ'नेंगी खलाई सकदे ओ। एह्दे च सब्जियां पाइयै इक ट्विस्ट बी होई जाना, इक नमां स्नैक बी बनी जाना, बच्चें गी पसंद बी आना ते कन्नै-कन्नै तुं'दा डोगरा कल्चर बी प्रमोट होना। तुसें अग्गें बच्चें बी सखाई सकदे ओ एह् मंडे। ते मी पूरी मेद ऐ बच्चें गी बी एह् पसंद आग। तुस बी सवेरे नाश्ते च जां शामीं कदें कबार ऐतवारें मंडे जरूर बनाया करो, सारे टब्बर गी खलाया करो। ते में तुसेंगी दस्सी बी ओड़ेआ मंडे कैह्दे-कैह्दे कन्नै होर तुस खाई सकदे ओ। मी पूरी मेद ऐ तुसेंगी पसंद आए होंग।